जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं फेर लेके आए हूं नाचा गम्मत, अउ जेमे गम्मत लेके आए हूं ओकर नाम है पारो के दिन बहुर गे। संगवारी हो, वैसे तो आप मन बहुत सारा नाचा गम्मत देखे होहू, लेकिन ये नाचा गम्मत में एक ठो बहुत बेहतरीन खास बात है। एमे जो डोकरा डोकरी के रोल करत हे, ओमन सगे बाप बेटा हरे। ये हरे उत्तर साहू जी अउ ये हरे सित्तू साहू जी, अउ ये मन हा दोनों झन डोकरा डोकरी के रोल करत हे। अउ ये इनकर दोनों झन के अभिनय देख के आप लोग बहुत आनंदित महसूस होने वाला है। बहुत ही हंसी मजाक अउ शिक्षाप्रद ये कहानी हरे। तो चलो आओ संगवारी, देखथन पारो के दिन बहुर गे। आई राम राम राम। अइया काया। आई दुनिया भर में बहुआ हे बहिनी हो। काकरो बहू 4 बजे, काकरो बहू 5, काकरो बहू 6 बजे उठत हे। अब हमर घर के बहू देख। आई बेरा हो गे हे, 8 बज गे। अतका देर ले अइसे सुते सुते बहिनी हो। ये हरे हमर कहानी के प्रथम पात्र मिर्चा डोकरी उर्फ खोरी डोकरी। मुहूं ल फाड़ के सुते। आई, कइसने म काकर सास सही हो, हाँ? हमू रेहेन सास के बहू हो, हमू रेहेन सास के बहू तया, हाँ? हम अइसना नइ रहेन। चूल्हा के राख चूल्हा म परे। आई, कोठा गोबर ह कोठा माढ़े। आई, हमू रेहेन सास के बहू हो, हाँ? बिहनिया ल 12 खेप गोबर ला थोप डारतेन, हाँ? बिहनिया ल चार खेप पानी ल भर डारतेन। हम कइसा रहे बन, हाँ? आहे खुश रहे, हैं? हमला नइ जानही कथे, हैं? अब ये हमर घर डोकरा, हैं? बिहनिया के निकले रे, काकर होटल में चाय, काकर घर बीड़ी, काकर घर माखुर छुछुआत हे। ते आ ले ले डोकरा, तोर मज्जा ल बतात हंव। आई डोकरा, आई ये डोकरा। ये हरे हमर कहानी के दूसरा पात्र मिर्चा डोकरी के डोकरा। यतिया, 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 क्या, क्या, यतिया। लस कर डरथा डोकरी। ऐ तोला अभी कहाँ लस करे हंव? तोला अभी कहाँ लस करे हंव? चल ले भीतरी। कतका लस करे हंव तो देखबे। यतिया, यतिया, यतिया। सुन तो डोकरा, मैं तोला ये पूछथंव, ते बिहनिया ल उठ के कहाँ जाथस डोकरा? कहाँ जाहूँ? तुँहर ठेका ले होती है। अई। कहूँ त बड़े जान बात, नहीं कहूँ त कहीं नहीं है साले। अई। वो सरपंच। संगवारी हो, अभी तक आप मन समझ गे होहू कि डोकरा डोकरी के भारी बनथे अउ इंकर घर में डोकरीच के चलथे। इंकर मन के पीड़ा एकेच ठीक हवे कि इंकर घर में एको झन नाती नौतरा नइ हे। हाँ। हाँ, हमरे मन बर दिन भर तिहार मनाथे। अई। हाँ, हमरे मन बर रात भर नाचा करावत हे। हाँ, हाँ। अपन चार ठन दुहानू गरवा। अई। हमर खेत में ढिल्ला ढिले। कभू त डोकरा कल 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 करथे। सबो गरवा ल कुदावत ला न। हाँ, बने करे, बने करे, बने करे। काला बने करे कथा। ओकर घर में चढ़त रहे। हाँ, हाँ, हाँ। डोकरी वो तरिया पार कहाँ बिच्छा रहिस, अई। झलन के गिर परे। हाँ। सबो यदमाड़ी छोला गे। अई। सबो गरवा भगा गे साले। त ते काबर गरवा ऊपर झपात रहे वो? ढेर लगा के लीलाते। डोकरा, ओ सरपंच हे वो, हाय, बने करत हस सरपंच, बने करत हस, हाँ? रात के बने तिहा नाचा ल करा, हाय, अउ दिन मान पूजा ल करवा। हैं? अउ चार ठन दुहाना गरवा ल हमर खेत में ढिल्ला ढील दे रहा। हाँ, हैं? बना ले रे बड़े पहाटिया ला, तो हे मार दे, चरा, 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 चरा। अब बना ले रे पहाटनी ला, पिलोही मार मही, खाला, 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 खाला। हमन नुकसान तोर फायदा, हमन नुकसान तोर फायदा, हाँ। ये डोकरी ल कहूँ अतकी बड़ बात ला बताए, त अतेक लंबा बनाही। कइसे करबे डोकरी? जे सियानी करथे ते जानथे वो। अई देख तो डोकरा। काला? बिहनिया कन तरिया डहन जात रहेंव जोड़ी। हाँ। ये दाई दीदी मन ला देखेंव, हाँ। अपन अपन नाती नतनी ला पलना बरोबर झुलात डोकरा। हाँ वो। मैं देखेंव मोर आंसू चुह गे डोकरा। हाँ। आज 12 साल होगे डोकरा, बहू लाए वो। होगे 12 साल होगे डोकरी, 12 साल होगे। एक झन लोग लइका डोकरा। नहीं हे वो। देख तो डोकरा, भाई बेटा कहाँ गे हथल बलाखनी ला? ये कन में डोकरी मीठ मीठ गोठियाथे, ये कन में अइसे तनियाथे साले। ये घर में आथंव, ये डोकरी के मारे हलाकान। खेत डहन जाथंव, त वो सरपंच के गरवा के मारे हलाकान। अब गली गली वो टूरा के मारे हलाकान। बस बिहनिया ल उठाथे, गली गली घूमथे। घूम ले बेटा, मोरे रहत ले घूम ले। हाँ, कहाँ गे हे तेला खोज के लान। गली में चिल्लाथंव त गली गली चिल्लाथंव, ददा के टूरा खिसिया। चिल्लाए बिना बने नहीं साले। अरे बेटा रे, ले ना। हाँ, फरासी घलो लाग जाथे रे। हाँ, कहाँ गे हे चंडाल? ए हरे हमर कहानी के तीसरा पात्र मिर्चा डोकरी अउ डोकरा के बेटा। अरे बेटा रे! का होगा, का हे? थोरको कहूँ डहन गेंव, खाली तोर चिल्लइच हे। ये दे, एक कन चिल्लाथंव तहन खाली चिल्लइच हे कथस रे। हैं? बस बिहनिया ले उठथस, गली गली घूमत रथस, तोला बने लागथे रे। हैं? घर में जाथंव, तोर दाई मोर बर कल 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 कल। एक झन लइका ल मुड़ में चघा डरे कथे। हाँ दादा। अउ ते रात दिन बिहनिया ले उठथस तहन घूमत हस। जान देखबे सबो खेत ला चरा दिस। हाँ दादा। वो सरपंच बिहनिया जाथे, एक नजर देख के आथे, सबो धान ठक ठक ले निकल के माथ ला यार। पाँत धर के सबो गरवा चर दिस। हाँ दादा। कत्तेक ला तो समझाहूँ बेटा, चल तो दाई तोल घर। चल दादा, चल। ए, डोकरी? आई आगेस वो? हाँ, लइका घलो आगे हे। आई देख तो बुधरा। हाँ दाई। ते संगे साथी में जाथस बेटा, तोर मन मार जथे बुधरा। हाँ दाई। ते दोस्ती यारी में जाथस, तोर मन मार जथे। हाँ दाई। बुधरा। हमन सियान सामरथ मनखे बुधरा। हाँ। हमन कहाँ जाबो, कहाँ हमर मन ला मढ़ाबो बेटा। हाँ दाई। देख तो बुधरा, आज बहू ल 12 साल होगे बेटा, आए रे। एक झन लोग के लइका बुधरा। हाँ दाई। मैं कहत रहेंव बेटा, एको झन बना के ला लेते, का कहत रहेंव बेटा? का दाई? ते मोला कोनो मेर ले बना के लावत हस दाई? हाँ बुधरा। दाई, आज ये बात ला बोल देस ते, बोल देस दाई। आज के बाद मत बोलबे दाई, मैं करो बना के नहीं लाना। देख कहाँ रे, देख कहाँ रे, देख कहाँ रे, सुबह के, सुबह के, सुबह के, सुबह के। ये डोकरी, ये डोकरी। काय वो? कइसे लइका बर कल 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 कल, मोर बर कल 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 कल, तोला बने लागथे वो? जा समझाबे, जा समझाबे, जा समझाबे, मुलुका, मुलुका, मुलुका। ये डोकरी देखे थरथरा जाथंव मैं। ये बेटा। हाँ दादा। देख तो बेटा। हाँ। हमर ये गरीब घर एक दिन कहीं नहीं रहिसे का। हाँ दादा। डोकरी डोकरा कमा कमा के बेटा मैं आज 10 एकड़ खेत ला बना। हाँ दादा। आज मैं जियत हंव रे। ये 10 एकड़ जायदाद के मालिक मैं हंव बेटा। हाँ दादा। काली मैं पट ले मर जाहूं गा। ये जायदाद के मालिक ते बन जबे। बेटा, तोर जिंदगी तक ते जीबे रे। तहन अतेक अतेक जायदाद में दिया बरइया घलो नहीं हे। दादा, ओतका धुला काबर सोचथस गा? अइसे मत सोच दादा। नहीं बेटा, तोर दाई बने कहाथे, एमे मोरो आसा लगे हे। आज 12 साल होगे बेटा घर में आए, एक ठन लोग लइका नी आवत हे कोनो मेर, जा अलवा जलवा कानी खोरी जइसे बने, ये घर में बहू ले आ। का ददा? ले आ। त मोला कोनो मेर बना के लाए बर कथस ददा? हाँ बेटा। ददा, आज ये बात ला बोल देस ते बोल देस ददा। आज के बाद मत बोलबे ददा, मैं कोनो बना के नी लानंव। हाँ, ये कहलाई वो, ये कहलाई, चल, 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 चल। आ पारो, आ। आ पारो, आ। एक बालक बिना चोला तरसे बहिनी हो, एक बालक बिना, एक बालक बिना, एक बालक बिना, चोला तरसे बहिनी हो, एक नैना रोवे दीदी वो एक बालक बिना, चोला तरसे बहिनी हो एक बालक ए हरे हमर कहानी के चौथा पात्र पारो। एकरो मन के पीड़ा हवे कि एकर कोनो बाल बच्चा लोग लइका नइ हे कहिके। हाँ, पारो। हाँ, पारो। हाँ, पारो। पारो, चुप हो जा, पारो, चुप हो जा, चुप हो जा, पारो। स्वामी। हाँ, पारो। आज घर में स्वामी। हाँ, पारो। कइसे मैं जिंदगी ला चलात हंव, तेन मैं जानहूं स्वामी। हाँ, पारो। आज घर के मन मोला ठेगरी अस, बांझ अस कहिके मोला, हाँ, ताना मारत हे स्वामी। हाँ, पारो। यहाँ तक पारा बस्ती के मन मोला ताना मारत हे स्वामी। हाँ, पारो। एकर मुख ला देख के जाबे त नहीं पूरे सके स्वामी। हाँ, पारो। का? मोला तो मर जाना ठीक हे। नहीं पारो, अइसे मत बोल पगली, अइसे मत बोल पारो। पारो, कहवइया ल कहन दे पारो। घर में दाई बाबू कहत कहत हस, ए पारा मोहल्ला कहत कहत हस, तो कहवइया ल कहन दे पारो। मैं तो तोला कुछ नहीं कहत हंव पारो, चुप हो जा पारो, चुप हो जा पारो। हाँ, स्वामी। मैं अभी रायपुर जाहूं पारो, तोला कई चीज के जरूरत हे ते मंगा ले पारो। देख स्वामी। हाँ। तोहर रहत ले मोला कुछ चिन्हा के शौक नहीं हे स्वामी। ते हवस ते मोर बर सब कुछ हवस स्वामी। हाँ पारो। कहीं जरूरत होही, दाई बाबू ला पूछ लेबे स्वामी, ओकर बर ते लान देबे। ठीक हे पारो, ठीक हे। दाई वो। का रे? दाई। दाई, मैं अभी रायपुर जाहूं दाई, तोला कई चीज के जरूरत हे, ते मंगा ले दाई। अई रायपुर जाथस बुधराम? हाँ दाई। रायपुर जाथस बेटा? हाँ। अरे ना लेबे, यहाँ लान, यहाँ रोटी टान निकले। नहीं दाई, अइसे मत बोल दाई। ददा गा। वाह, अउ काय खंगे हे रे? ददा, हाँ। मैं अभी रायपुर जात हूँ ददा। बने करत हस। तोला कई चीज के जरूरत हे, ते मंगा ले गा। हाँ, भारी मया वाला हस बेटा। ला लेबे 2 किलो। हाँ दादा। अउ 1 किलो अंगूर। हाँ। अउ दूनों झन कुरिया में बइठ के। नहीं दादा, अइसे मत बोल दादा। का लानहूँ दाई, का लानहूँ ददा, ये टूरा हमर उद्धार करत हे, भारी मया वाला बने हे। देखत हँव वो, देखत हँव, हाँ। घर में खुसरे हे। हेलो। वो भी लई, 12-1 हा बजत हे, रात सियान आदमी, ते एक मुठा दे देथँव। खाय ल दे दँव, हैं? राहत गरम पानी चिपोक ला, अतका होत, है चिन्हे वो, हाँ, वो कहलाई वो, हाँ। सब हमर करम के लिखा हे डोकरा। सब हमर के करम के लिखा हे डोकरा, हाँ। देखत हन ए मुँह टुकुर टुकुर, हाँ। कबो त डोकरी डोकरा कल, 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 रात दिन कल, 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 कल कही। हाँ। बाबूजी, ये दे पानी बाबूजी, नहा लो। ते नहा, अउ ते खा। अभी हे पानी बाबू नहा, 12-1 हा बजत हे, पानी नानत हे। बाबूजी, परोसिन घर छट्ठी होइस हे बाबूजी, सगा मन ह बइठे बर आय रिहिस बाबूजी, तेकर सेती देरी होगे बाबूजी, ले नहा लेबे बाबू। हाँ, मड़ा हो बस, हाँ, बस, बांगलाम चहल। छट्ठी आय रिहिस बाबूजी। डोकरा। डोकरा डोकरी मन हमेशा अपन बहू पारो से नाराज रहे, काबर कि वह एको झन लोग लइका नइ होय रिहिस हे। ओकर शादी के 12 साल हो गे रिहिस, ओकर सेती। नहा डोकरा, नहा, नहा, नहा। ये ना एती के बेरा, ना ओती के बेरा, अब एक कन में जुड़ के बेर हो जाथे। अभी नहा डोकरा, नहा। डोकरी। का वो? मैं आज नी नहावँव, काली एक अउहा नहाते हो का? देखत हँव हाल बहिनी हो। हाय। सावन भादो ह लगथे, 8 दिन ले नहाय नहीं। वाह। अउ चावरा म बइठे हे, चिपरा लोंदा लोंदा चटके। पोंछत हे लुगरा। नहा, बइठ। बइठ, नहाय चला लागही वो। त नी नहाबे वो। ये डोकरी के मारे एक ठन नी चले साले। हाँ, ये ले, उसन। हे रे ना। बइठे हे डोकरा। तोला नी दिखाथे? चुप। डोकरा, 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 डोकरा। मोर हाथ लागे डोकरा, मोर हाथ लागे। फूँक ना डोकरा, फूँक ना वो, फूँक ना डोकरा, फूँक ना वो। का होगे बाबूजी? कइसे होगे बाबूजी? का होगे बाबूजी? का होगे बाबूजी? हाँ, ते मोर मंडल खोजत हस। मैं मरहूँ त तोर छाती जुड़ाही, हाँ, मैं मरहूँ त तोर छाती जुड़ाही। हाँ। का होगे बाबूजी? ते अतना पाती सियान होके मोला बोलत हस बाबूजी। का होगे? तोर आँखी फूट गे? टपकत पानी ल मोला उसने बर लाने हे। बाबूजी, टीन में डबका हँव बाबूजी, अउ बाल्टी में नान के उलाद के मैं तोला दे हँव बाबूजी। ओमा मोला का गलती हे बाबूजी? हाथ में छूते त तोर हाथ उसना देती। रात दिन साले ये घर में कल, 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 रात दिन कल, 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 कल। हाँ। बाबूजी, ये दे पानी बाबूजी, खाना खा। मड़ा। दाई। काय? ये पानी। मड़ा। डोकरी। काय वो? तना दूधी कौरा खा लेतेन का? हाँ, पेट हा खोदरा परे। ए तो वो सियान आदमी। अन्न में रीझ करबो त कतका दिन जीबो? देख तो डोकरा, रात दिन के कलल कलल में अइसने पेट हा भर जाथे डोकरा। ले चल धोबे हाथ, ले चल। मैं धो डरे हँव। अई देखत हँव घोर घोर हाल वो। हाय। 2 दिन होगे पानी गिरत। हाँ, 2 दिन होगे पानी गिरत। चावरा में बइठे हे, नाक हा पुलुल पुलुल बोहात। नहीं बोल। अच्छा, अच्छा। चल धोबे। चल। एकर मारे एक ठन चल, चले। कति मेर जाओ। गोरधोना का हे? ले, ले भाई के। ले भाई के। लेना चलना मोहन। डोकरी। चल, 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 चल। एके संग नहीं खाबो? खाबो, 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 खाबो। निमान से दाई हो, सब घर बहू आहे। फेर एकर असन बहू संसार में नहीं होही। हाँ, कहूँ तक बार बार बार। मेरा चल दे घात, आगू में खड़े नहीं। ले, देखाथों बहिनी हो। बइठ। कति मेर? एती मेर, मोर मुड़ी में। ए डोकरी। का हे? मैं अब जादा दिन नइ जीहूँ तइसे लाग। का होगे डोकरा? अइसने तोर उठा पटक में बाँचत हँव। अई तोर तो सेवा करत हँव जोड़ी। अइसने सेवा करथे। देख, जझरंग ले पटकत हँव, सेवा करत हँव जोड़ी। बइठे हँव, देखत हँव कुकुर बबा, टुकुर टुकुर। हाँ। बाबूजी, ये खाना बाबूजी। दाई। काय? तोर बेटा रामायण में गे रिहिस हवे दाई। हाँ। ओकर बाद तक भात ह बाची हवे, ओला बासी बोर के देथों, खाबे का? हाँ, ला ना वो, ला, ला, ला। आई, सावन लागन भादो बहिनी हो, सावन लागन भादो। हे, रात दिन बासी, रात दिन बासी। हाँ, मोर तो शरीर कठवा पथरा हे वो, ला, ला खाहूँ, ला, ला, ला। तेली घर तेल ह रही, महल ल पोतत, महल ल पोतत हे। तेल के मारे डिस्पोजल ह भी। अउ ये दे, हमार घर डोकरी 10 ठन मिर्चा ल खाथे कि जाना। कह दे, साते ठन मिर्चा ल दे। हाँ। ये डोकरी कहूँ खाए के बेर होइस ना, खाली वो मिर्चच बर झगरा करही, मिर्चच बर झगरा करही। ये ले, आ, ये ले मोरो मिर्चा ल खा। ये डोकरी ह मनमाड़े मिर्चा ल खाथे, ओकरे सेती ये डोकरी के नाम मिर्चा डोकरी परे हे। बबा। फेर कोन आ गे रे? कोन हे सियादराम? का साग खात हस बबा? का साग ल बताहूँ रे यादराम, बताहूँ त मोरे घर के भविता हे साले ह। अब बताबे तभे जानहूँ बबा, का साग खात हस ते गा। ये दे, ये दे देख, रोज दिन चना आलू। हाँ, रोज दिन चना आलू, संझा बिहनिया चना आलू। गिट्टी बर बोल्डर बरोबर रोज दिन उसनथे साले। अरे काबर थारी ल पटकथे, केप केप हा हा वो। रोज दिन चना आलू रांधथे, रोज दिन चना आलू रांधथे। आई, चना तो दांत में चबाए नहीं, अब आलू में पेट पेट फूलथे। हफ्ता में रांधथन बहिनी हो, कुकरी, हैं, हड्डी नहीं बचा। खा, बच। ये डोकरी के मारे मोर एक ठन नी चले, तुरंत फैसला करही साले हलाक। खाहूँ नहीं जाहूँ कहाँ अब। अरे खात हस डोकरा? खात हँव वो, खात हँव, कलेचुप खा। खाए मेरे घर सो जबानी खा। अरे खात हस वो? ना ये साले खान दे ना खाए, हलाकान कर डरे। अरे खात हस यो? आज के बाद निमान से ये डोकरी सन खाए बर घलो नहीं बइठँव साले ला। खाहूँ अलवा जलवा अउ कुरिया म जाके सुतहूँ। डोकरा, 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 डोकरा। दुख के मारे हफर गजर खात। चल धोबे हाथ, चल। डोकरा डोकरी हा अपन बहू पारू ला घर ला निकाले बर कई प्रकार के लांछन लगाथे। चल, चल, चल। अरे काय हो? अरे कैसे हो गया? हेलो। अरे चल ना या। चल, चल। अरे काय हो? अरे काबर या? वो टोपी घलो दे। अरे काबर? तेरा बेतरा ये घर में। अरे का हो गया? मैं घर में नहीं आऊँ। अरे का हो गया, बता बेटा या? डोकरी। अरे का या? ये घर में रहूं त मैं नहीं बांचा हूँ। अरे का हो गया डोकरा? मर जाहूँ डोकरी। अरे का हो गया? अभी खाय ल दिस। हाँ। अतेक जान गोटा ल भात में डाल के। भूख के मारे हफर गजर खात रहे। हाँ। गोटा जाके टोटा म सटक गे। धतूरा सारे त बांचे, नहीं त मोर राम नाम सत। अय्या, अतेक जान गोटा या। अतेक जान गोटा वो। का होगे बाबूजी? का होगे बाबूजी? का होगे बाबूजी? हो, हुकुम, अइसन तीर मारे बारोबार मारथे, का होगे बाबूजी? मोर आँखी फूट गे, ते मोर मन्नर खोजत हस, सुते रथंव कुरिया में, अइसे मुरकेट के मार डरथे। कैसे बात करथस बाबूजी? कैसे बात करथस बाबूजी? तोर आँखी फूट गे हे। अतेक जान गोटा ल मोला भात में डार के दे हस। ते मोर मन्नर बहिनी। अतेक जान गोटा ला कोन डार के भात में दिही बहिनी हो? ये सियान के गोठ ला सुन ले बहिनी हो। चाउर ला नी मारे हो, त छोटे मोटे गोटी रिहिस होही बहिनी हो। कतका मर जी ला जला जला के गोठियाथे डोकरा बहिनी हो। हाँ, हमन तो बात करत हन। हमर रचना हाँ, तोला मारे बर होही रे, ठाठा। त नान लेबे दुकान ले एक पैकेट मुसवा दवाई, अउ मार देबे डोकरी डोकरा ला। हाँ, देखत हव बहिनी हो, हैं, नाम ला देखबे त पारो, अउ सास ससुर ला मारो। चल डोकरा। अंततः पारो के पति, जेहा रायपुर गे रहिथे, वोहा घर आ जथे। पारो, अउ दाई कहाँ गे पारो? हाँ। ठीक हे पारो। दाई ओ। का बेटा रे? दाई, कोनो डहन जात हंव दाई, त जेथा तोहन डहन आए हाँ, दाई। मैं आरुआ बेटा, मैं खाना पीना। खान दबा चौकस। दाई, खाक वहाँ तक ठीक हे दाई। ए दबा चौकस का हे वो? आई देख तो बुधराम, अभी बहू खाय दिस बेटा। हाँ दाई। भूख के मारे तोर दादा हफर गजर खात रिहिस बुधराम। अतेक जान गोटा ओकर टोटा म जाके अटक गे बुधराम। लकर धकर सारे, नहीं तोर दादा का राम नाम। दादा गा। बैठे हो बेटा। दाई का कथे गा? का कही बेटा, यो ते काय हमर बात मानबे रे? आज 12 साल हो गे तोर बिहाव करे, कोनो दिन ते हमर बात नहीं माने। देखा डोकरी, ये दे। ये दे बेटा, मोला उसने बर गरम पानी करे रही। दाई, पानी ज्यादा गरम होई गे रिहिस दाई, दू लोटा पानी समय के लिए नहीं दे हो। हाँ, तरिया भेज दे, तरिया दाबो रे, हाँ। अभी खाय ल दिस, निमान से बेटा सियान आदमी लबारी नहीं मारा। 2-2:30 बजे के बेरा। अतेक जान गोटा ल भात में डार के, भूख के मारे हफर गजर खात रहे। गोटा जाके टोटा म सटक गे। तो दाई उता धुरा सारिस, नित मोर राम नाम सत। कैसे ढंग के बात ला विश्वास करबे गा ददा? वो ऊपर वाला सूरदास भेज दे ना, त ओनो अतका गोटा नइ अरझा सके। ओ तोर आँखी दिखत ते म अतका गोटा अरझा रहे, का वइसे लबारी मारथस ददा? मैं जानत हँव बेटा, यार 12 साल ले बात नइ माने, ते अभी का बात मानबे हमर। अच्छा करत हस, बढ़िया करत हस बेटा, आत्मा ल जला ले। हाँ। डोकरा डोकरी ह अपन बहू के शिकायत अपन बेटा कर करथे, लेकिन ओकर बेटा ह माने बर तैयार नइ होय। देख तो बुधराम। फेर का? हाँ दाई। मैं कहत रहेंव बेटा, कोनो जगह ले कानी खोरी बना के ला लेते कहत रहेंव बुधराम। का दाई, फेर आज उही बात बोलत हस? ओ दिन केहेंव ना, मैं कोनो बना के नइ लानँव। हाँ, ते कहाँ लाबे, ते कहाँ, नहीं दाई, ते कहाँ, नहीं दाई। ते पागल, ते पागल, ते पागल। चल, चल। स्वामी। हाँ पारो। आज तुम्हाला मैं एक ठी बात कहूँ कहत हँव। त एक बात कहत हस पारो, तैं 10 बात बोल पगली। ये मोर बात ला मानबे ना स्वामी? हाँ पारो। ये बात ला बता सकत हँव? हाँ। देख तो स्वामी, आज ये घर में मोला ससुरार हे, 12 साल होगे। हाँ पारो। फेर मैं भगवान के मैं का बिगाड़ करे हँव स्वामी? एमा मोर एको झन कोख में बाल बच्चा नहीं। हाँ पारो। आज इही नाम से मैं गली खोर में रेंगत हँव स्वामी। ठगरी अउ बान दुनिया भर में कमात हँव स्वामी। हाँ पारो। बस इतना। ते कोनो डाहर ले बना के ला लेते स्वामी। का पारो? उही मोर भलाई हे स्वामी। का पारो, ते मोला कोनो मेर ले बना के लाय बर कहत हस पारो? हाँ स्वामी। पारो, आज ये बात ला बोल देस ते बोल देस पारो, आज के बाद मत बोलबे पारो, मैं कोनो बना के नइ लानँव। स्वामी। नहीं पारो। आज ते बना के ला लेबे स्वामी, बाल बच्चा हो जाही स्वामी, ये घर में दी के दिया बरइया हो जाही स्वामी, उही लइका के खातिर ये घर अंधियार हे स्वामी। नहीं। दाई अउ बाबू ह उही के नाम से मोला झगरा करत हे। नहीं पारो, अइसे जिद मत कर पारो, मैं तो छोड़ँव न कोनो बना के लानँव। नहीं पारो। तोला बना के लाने बर परही स्वामी। नहीं पारो। नहीं स्वामी। अइसे मत बोल पारो। नहीं स्वामी, ते बना के ला ले स्वामी। नहीं पारो, मैं कोनो बना के नइ लानँव पारो। मोर बात ला मान जा स्वामी। नहीं पारो, मैं कोनो बना के नइ लानँव। आखिरी म हताश खा के पारो ह अपन पति ला दूसरा बाई बनाए बर घलो कहि देथे। ते नइ मानस स्वामी। नहीं पारो। स्वामी। हाँ। मोर मन अइसे लागत हे स्वामी, मैं 2-4 दिन बाद मोर बाबूजी ला देखे बर जातेंव, अइसे कहिके लागत। का पारो? तोर बाबूजी के बहुत याद आवत हे पारो। हाँ स्वामी। ठीक हे पारो, तैं मोर लग 2-4 दिन जा सकथस, लेकिन घर में माँ बाप ला पूछ ले, तहन चल देबे पारो। हाँ स्वामी। बाबूजी। ए डोकरा, डोकरा। बाबूजी। तोर बहू बलात, जा, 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 तोर बहू बलात, जा, जा। एक कंसा ले ये घर में आराम करहूँ कि कभी कुरिया जाके बइठे हँव, अउ फेर पोरोर पोरोर चिल्लावत। बाबूजी। काय खा गे हे उ? मैं 2-4 दिन बर मइके जाहूँ कहत हँव बाबूजी, मोला भेज देतेव का कहत बाबूजी। बने कहत हस, अच्छा कहत हस, 2-4 दिन बर मइके जातेंव बाबूजी। कबे त बड़े जान बात हे साले, हैं? दुनिया भर के बहू बेटी मन कतेक सुंदर बिहनिया ल उठाथे, घर के बूता ल कराथे, भात साग, बिहनिया 7 बजे धमेला बोहक कर गा हे। हमर घर में 5 एकड़ के खेत, चलत मोटर पंप फर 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 फर, कमाए बर जियान परत, मइके जात, मइके जात। डोकरी। ए का डोकरा? एती आव। ए का या? एती आव। ए का होगे? का कथे जानथस? का कथे वो? 2-4 दिन बर मैं मइके जातेंव बाबू का। आई, आई 2-4 दिन बर मइके जाबे वो? हाँ दाई, मैं मइके जाहूँ दाई। आई 2-4 दिन बर का जाबे वो? जाबे ते पूरा सबर दिन बर जा। खोल दे डोकरा कपाट ला। हाँ, सब खुल्ला हे। अउ सुन, जाए बर जाबे, तोर ददा कथे बात कर, चल ओकरा, चल। देखे, देखे सियनहा, ऐ, मोर घर के चरित्तर। अइसने मइके में जाए कोन अपन ददा के काठी ला पार के आत होही बहिनी। दुनिया 2 दिन 4 दिन बचाथे। के ओ सहारा। पारो ह जब अपन मइके जाए बर अपन सास ससुर ल पूछथे, त ओकर सास ससुर ह ओला भारी खरी खोटी सुनाथे, करू करू कहिथे। तब पारो ह अपन मइके की ओर निकल पड़थे। बाबूजी, ए बाबूजी। हेलो। हाँ, पारो। बाबूजी, पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। कइसे एके झन आत हस वो? हाँ बाबूजी, मैं एके झन आत हँव बाबूजी। बुधराम नइ आत बेटी? बाबूजी, वो नइ आत हे बाबूजी, मैं एके झन आत हँव बाबूजी। एके झन आत हस? हाँ। पारो। हाँ बाबूजी। कहीं तें भग के त नइ आत हस बेटी, तोर मन उदास कइसे दिखत हे? नहीं बाबूजी, मैं भाग के नइ आत हँव बाबूजी। देख पारो, तें अगर भग के आत होबे ना, ए घर में तोर लिए एक लोटा पानी नहीं बेटी। अगर तें खुशी खुशी आत होबे ना, एक दिन के रहइया चार दिन रबे। अइसे मोर मया दुलार में का कमी होइस दुष्टिन, तें अकेला भग के आत हस। तोला जरा सा अपन माँ बाप, अपन बाप के ख्याल नइ आइस, जो अकेला तें भग के आत हस पापनिन दुष्टिन हत्यारिन। बाबूजी। हाँ बेटा। मैं भाग के नइ आत हँव बाबूजी। त कइसे रोत हस बेटी, का बात हे? साफ साफ बता पारो। बाबूजी। हाँ बेटा। आज मोर घर में सास ससुर हवे बाबूजी। हाँ। त मोला ठगरी बान, लोग लइका नइ होत हस कहिके। देख बेटा। ताना मारत रहिथे बाबूजी। हाँ बेटा, वो बात ला समझत हँव, लेकिन एमे तोर कोई दोष नहीं बेटी, ये तो ऊपर वाला के हाथ बात हे। हाँ बाबूजी। पारो। हाँ बाबूजी। सियान मन कथे बेटा, मइके से डोली निकलथे अउ ससुराल से अरथी निकलथे, कथे बेटा, तें मोर बात ला मान जा, मोर मान सम्मान के कदर कर बेटा, मैं तोला पहुँचाहूँ चल। बाबूजी, मैं नइ जाँव बाबूजी। बेटे। हाँ बाबूजी। जब पारो ह अपन मइके पहुंचथे, तब ओकर पिताजी देखथे कि पारो ह अकेला आहे कहिके, त ओला शंका हो जाथे, कहीं झगड़ा लड़ाई होके तो नइ आत हे कहिके। तब ओकर पिताजी ह ओला बहुत समझाथे। तोला तो जाए लागही पारो, काबर तें अकेला हस, अइसे रख लुहूँ ना कि गाँव के मन का कही। देख तो गिस, कुछ बात ला पूछिस नहीं, समझिस नहीं, रख लिस, अइसे कही बेटी, मोर मान सम्मान के कारण तोला जाए लागही पारो, तोला जाए लागही। नहीं बाबूजी, नइ जाँव बाबूजी। चल बेटा, मैं मोर नइ जाँव बाबूजी। मोर दमांद मोर समधी समझा लुहूँ बेटा, मोर साथ में चल, मैं हँव ना। बाबूजी। हाँ बेटा। आज मैं तोर संग में जाहूँ बाबूजी। आज देखइया मन काय कही बाबूजी। मैं तोर साथ में हँव बेटी, तोला कोई बात के कमी नहीं। तुरंत आगी। ओकर दादा घर में खाए पिए ला नहीं मिले, कहिके मोला ताना मारही बाबूजी। नहीं बेटा, वतका धुर ला झन सोच पारो। मैं हँव ना, चल, मैं मोर दमांद हँव, मोर समधी समझा लुहूँ, मोर साथ तोला जाए लागही बेटा। चल बाबूजी। चल बेटा, मेरे भैया। बाग के कलिया सुन, मेरे भोली बिटिया सुन, करम गति टारना टरे, करम गति टारना टरे। मेरे बाग के कलिया सुन, मेरे भोली बिटिया सुन, करम गति टारना टरे, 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 करम गति टारना टरे। मेरे बाग की कलिया सुन, मेरे भोली बिटिया सुन, अरे यार। करम गति टारना टरे, करम गति टारना टरे, करम गति टारना टरे, करम गति टारना टरे। आखिर में पारो अपन बाबूजी के साथ में अपन ससुराल वापस आ जथे। घर में कोनो नइ हे का गा? बाबूजी। खुशी रह बेटा बुधराम। हाँ बाबूजी। तोर दाई बाबू मन कहाँ हे बेटा? पाँव परत हँव स्वामी। तैं जानथस बाबूजी, छोटे से कुआं बारी ना, उन आज कहीं के बहुत बाबूजी। दाई वो! का बेटा रे? गड्डन सगा हे दाई। आई डोकरा, आई ये डोकरा। ये दे तोर पाछू पाछू आवत हँव। आई तोर समधी आहे वो, जा बने धकियाबे। ये डोकरी गोठ अइसे चलथे नहीं। साले समधी आहे, का आहे, कइसे आहे? ओला जरूरत होही त मोर जगह आही, मैं नइ जाँव ओकर जगह। पटर पटर मारत हस। जोहार ले गा समधी महाराज। जोहार ले। सब बने बने गा समधी महाराज? देख, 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 एकर गोठियाए का हे, देख साले ला। हैं? अउ मोला टिहलाए वाला हे, सब बने बने जी समधी महाराज। समधी महाराज, मोर बेटी पारो ह रोत गावत गिस हे, का बात हे, का होगे? चल मैं समझाहूँ कि का हो जी। अच्छा, मोला? हाँ। मोला समझाहूँ कि का? हाँ समधी महाराज। ए जानत हस, मोर एके झन बेटा हे। जानत हँव गा। आज 12 साल होगे बिहाव करे, एक ठन लोग होइस, ना लइका होइस। वो तो ऊपर वाला के हाथ बात हे समधी महाराज, एमे मोर लइका के कोई गलती नहीं जी। ऊपर वाला दोष झन लगा, ऊपर वाला दोष झन लगा। एकरे सेती केहेंव रे बेटा, अलवा जलवा कानी खोरी बहू ये घर में ले आ। आज ये घर में बहू आ रहतिस, एकर मुंह में पाँच ले थूकते। ठीक हे समधी महाराज, तोर मन के भाव ल मैं समझत हँव। का समझत हस? का समझत हस? ते इही बात बोलना चाहत हस समधी, कोनो जगह ले एकाध झन बना के ले आतिस अइसे कहिके। बस अतकीच बात हे। ठीक हे समधी महाराज, तोर बेटा बुधराम ल बला, अगर वो मोर बात ल मान जाही त महूँ समझा के देखत हँव। अइसे? हाँ। बलवा देथँव, अभी बलवा देथँव। डोकरी! आई का? आ तो। आई का होगे? पारो के पिताजी ह अपन समधी के करू करू गोठ ल सुन के कथे कि नइ होतिस त मिही समझा दूहूँ तोर बेटा ला कि वो ह दूसरा बाई बना के ले आतिस। लइका कहाँ गे? आई लइका कहाँ गे? उही डहन गे होही या। ये लइका ल बला के लान। हाँ। चल, ओकर ससुर समझाहूँ का? आई, समझाहूँ कथे? ले। बला। अरे! घर में सगा आहे, पोंगा रेडिया का चिल्लावत तोला बने लागत। धीर लगा के नइ कह सकत। धीर लगा के चिल्ला तो। अरे, बुधराम रे। काय दाई, काय वो? आई, तोर ससुर आहे, जा रे, जा, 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 जा। हाँ बाबूजी। बेटा बुधराम। हाँ। तोर माँ बाप के अउ मोरो कहना हे बेटा, हर सियान के ख्वाहिश रथे गा कि हमरो घर एक आध झन बाल बच्चा आतिस। हम मन खेलात कुदात घर में रतेन, हमरो कुल में दिया बरइया हो जतिस अइसे के। त मैं कहत रहेंव बेटा, कोनो जगह ले एक आध झन कानी खोरी बना के ले आते, ओकर डहर के एक आध झन कोनो लोग लइका आ जतिस, तोर कुल में दिया बरइया हो जतिस बुधराम। ठीक हे बाबूजी, अतका दिन ले तो घर के माँ बाप किहिस, यहाँ तक पारो घलो किहिस, ए बस्ती दाई भाई मन घलो किहिस, लेकिन आज तक मैं काकरो बात ला नहीं माने बाबूजी। ओमे तोरो सहयोग हे बाबूजी, त कोनो ले बना के लाहूँ बाबूजी। ठीक हे बेटा। समधी महाराज। हाँ, का पारेस का जी? हाँ जी। हाँ। बता। मान गे तोर बेटा बुधराम जी, लाहूँ कहत कोई जगह ले। मान गे? हाँ। बने करे, बने करे, समधी मना हस रे भाई, बने करे दादा। ले, ले समधी महाराज, मैं जात हूँ। हाँ, ले। जा। डोकरी। आई का डोकरा? आ तो। आई का हे वो? देखे टूरा काम ला। आई का हो गया? 25 घांव ते केहे। केहेंव डोकरा? 25 घांव मैं केहेंव। केहेस वो? हमर मन के बात ला कहाँ मानिस वो? आई हो या। ओकर ससुर एके घांव किहिस। हाँ। पूरा फट ले बात ला मान गे। आई वही तो कर दादा हे वो। आई वही तो कर दादा हे। आई वही तो कर दादा हे या। वही ओकर दादा हे। आई वही तो कर दादा हे वो। बस डोकरी, पहली बिहाता तोर उही हरे। चुप! चल। आखिर में बुधराम घलो ह दूसरा बाई लाय बर तैयार हो जाथे। डोकरा, आई उही तो कथे या। कैसे हो? बाहिर के सगा चूल्हा तरी, सास ससुर घुरुवा तरी। दादा गा। दादा, अतका दिन में तुंहर बात ला नइ मानेंव दादा। हाँ। अउ आज जात हंव दादा, जभे तोर बहू धर के आहूं, तभे घर में आहूं, नहीं त ए घर में नइ आंव दादा। ओहो, मैं तो आज के परन ला सुनत हंव। हाँ दादा। अतका बड़ परन कर डरे। हाँ। त मोरो एक ठन परन हे बेटा, जभे ए घर में नवा बहू आही, तभे मोर मुंह में पानी डारहू रे, नहीं त मैं अइंठ के मर जाहूं। ठीक हे दादा। आई बुधरा। हाँ दाई। आई का परन परन कथस बेटा? अब मोरो एक ठन परन हे रे, जभे घर में नवा बहू धर के आबे, तभे लोटा के पानी ल पीहूं, भले जतका मतका बासी ल खा लूं। ठीक हे दाई। चल तो। जल्दी आबे बेटा, जल्दी आबे। जल्दी आबे बेटा, जल्दी आबे, जल्दी आबे। पारो के पति बुधराम ह अपन नवा बाई खोजे बर निकल गे। एकर बाद कहानी में का का होथे, आप ला अगले भाग में देखे बर मिलही। तब तक के लिए आप सब ला बहुत बहुत धन्यवाद।